सियारे जे मौसम अचण सां लंघ ढंढ में परदेसी पखियुनि जी आमदन शुरू थी वई आहे ढंढ जे सूंह खे चारि चंद लॻी विया ढंढ जे हर कुंड सां पखियुनि जी मिठी ॿोली सां गूंज हीअ पखी रूस ऐं साबिरी खां हज़ारे किलोमीटर उॾार बाद लंघ ढंढ ते पहुचनि था जिते परदेसी पखियुनि जी अचण सां ॾंढ जी फितिरी हुस्न में नुखारु अची वञे थो उत्तर सिंध में चांवरनि जी फ़सुलु लहण सां ॾखिण जी थधियूं किलोमीटर जे हदनि में दाख़िल थी लंग डंढ जी पुरसकून माहौल ते पहचनि था अहिड़ी तरह शाम जे पहर में चौ तरफ़ परदेसी पखियुनि जूं ॿोलियूं ॿुधण में ईंदियूं आहिनि जंहिंजी ॿोलण जो सुबुह खां शाम ताईं

जानवर की परिंदन की महफूज पन्ग आनाग जिते कें भी किस्िसबंस न हो होजे, भी किस्म जो गोढ़ न हो मा परेशानी न हो पक्षी पक्षी होजन चरिंदजन परिंद होजन पर उ महफूज होजन ए बिल्कुल रिलैक्स होजन सो हीअ तमामु तारीख़ी आहे मोहतरम ज़ुल्फिकार अली भुटो साहबु जेको आहे सो हुन पंहिंजे दौर में इन प्रोटेक्टेड एरिया अनाउंस कयो ऐं हीअ बंगलो वग़ैरह जेको बि आहे उहो ज़ुल्फिकार अली भुटो साहिब जे टाइम जो ठहियलु आहे ऐं साईं हिन ते भुटो साहिब जन बिल्कुलु रहंदा बि हुया ऐं हिन काफ़ी ॿियनि ॿाहिरनि मुल्कनि जा जेके प्रेसिडैंट्स हुआ किंग्स हुआ उहे बि हिते आया आहिनि जंहिंमें पंहिंजो ख़सूसनि सां पंहिंजो कंदासीं रज़ा शाह पहलवी ईरान जो शहनशाह ऐं शेख ज़ैद बिन सुल्तान यू ए ई जो प्रेज़िडेंट ऐं अहिड़े क़िस्म सां यासरफात बि हिते आया हुआ ऐं पंहिंजो साउदी अरब जा शाह फैसल बि हिते आया मक़सदु आहे हीअ तमामु तारीख़ी हिकिड़ी असांजी प्रोटेक्टेड एरिया आहे फॉरेनर्स बि हिते ईंदा आहिनि ऐं लोकल विज़िटर्स बि हिते ईंदा आहिनि स्पेशली विंटर सीज़न में छो त हितां जो, जो माहौल तमामु प्यारो आहे ऐं माहौल तमामु सुठो आहे की मशाला जेके ईंदा आहिनि सालाने हिसाब सां जेका सर्दी पवंदी आहे साइबेरनि खां तकरीबनि पखियुनि जो हिते आमद आहे

तमाम सुटे माहौल में जो को इन के खूबसूरती जी असा ये कंबर शरा डिस्ट्रिक मुश्तम आ लाड़काने भी तकरीबन सागे फासिले टच में आ फ्लाइंग बर्ड्स की छोटे जो है ना वो चिड़िया और ये सब चीज़ें जो होती हैं छोटे बर्ड्स जो हैं वो भी अवेलेबल हैं बड़े बर्ड्स भी अवेबल हैं यहाँ पे बाकी यहाँ का जो है आपका लंग लेक का स्टाफ भी जो है यहाँ का बड़ा कोपरेटिव कौप, है रेस्ट हाउस वगैरह भी माशाल्लाह काफ़ी अच्छा बना हुआ है यहाँ पे आने के बाद ही पता चला कि काफ़ी अच्छा मंज़र है और काफ़ी ख़ूबसूरत लेक है ये मेरा ख़ुद पहली दफ़ा यहाँ पे आना हुआ है और काफ़ी मज़ा आया हमने फोटोग्राफी करी सुबह यहाँ पे हम साढ़े पाँच बजे पहुंच गए थे सूरज निकलने से पहले फिर सनराइज के वक्त फिर हमने जब तस्वीरें लेना शुरू करी है तो हम तीन चार घंटे तक तस्वीरें लेते ही रहे पूरा अपना ग्रुप बना के यहाँ पर आए थे उसकी फोटोग्राफी वगैरह करने के लिए काफी मैगरेट जो बर्ड्स होती है वो हमने देखी है बाकी दूसरे और परिंदे वगैरह देखे हैं तो हमें हमारा एक्सपीरियंस यहाँ का बहुत जबरदस्त बहुत मज़ा आया हमें जी रानी भी उठी मशहूर हो बयासी जैम सन्तुरी में आयो यानि सजे दुनिया में मशहूर थे ये वे पुराने जमाने का वही परदेसी पखिय अगे शिकार गाह हाँ पखिय धारण की कोशिश में वो पखियन जो अंदाज था बुधा ये असोर आ अस इज्जत आंघ डंडर परगण